नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त कराची में ख़बर ईंदड़ नाले वारी पाकिस्तानी अदाकारा ऐं मेज़बान निदा यासिर इंकशाफ कियो आहे त इन जे करे सॼे मुल्क जे जनरल नॉलेज में वाधारो थियो आहे। ताज़ो ई सोशल मीडिया ते मुख़्तलिफ़ पेजनि ते निदा यासिर जी हिकु वीडियो वायरल थी, जंहिंखां पोइ अदाकारा पाण ते थींदड़ तनक़ीद खे आकारी अंदाज़ में वरितो आहे। वायरल वीडियो में निदा यासिर चयो त खेसि हाणे ख़बर पई आहे त फार्मूला 1 छा आहे। निदा यासिर चयो त घणा माण्हू जिन खे ख़बर न आहे त नानियूं ॾाॾियूं पुफियूं चाचियूं खेनि मोहबत सां ॾिसनि थियूं, इन्हनि खे बि ख़बर पइजी वई आहे त फार्मूला 1 छा आहे। वाज़े रहे त थोरो अरसो अॻु निदा यासिर जे पंहिंजे मॉर्निंग शो जी हिकु पुराणी वीडियो वायरल थियण खां पोइ सोशल मीडिया ऐप ट्विटर ते पाकिस्तान में ट्रेंड बणिजी वई हुई। वीडियो में निदा खे नेस्ट जे शागिर्दनि खां सवाल कंदे ॾिसी सघिजे थो, जिन हिकु फार्मूला 1 रेसिंग कार ठाही ऐं शागिर्दनि खे अहिड़ी शानदार कामयाबी ते निदा यासिर जे शो में घुरायो वियो हो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।